महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बरखा लग्गी दी ऐ, ठंडा ठंडा लग्गा दा सारा सिस्टम, है ना? जेह्ड़े गर्म कपड़े सांभियै रक्खे दे न तुसें, परतियै कढाई ओड़े उ'नें बाह्र, है ना? मौसम शैल बने दा, फसलें दी ते बर्बादी है गै, पर ठंड दा मजा लै दे ओ तुस सारे। चाचू ते चाचा, एह् बड़े दो इंपार्टेंट शब्द होंदे न। चाचू केईं अस बजुर्गें गी आखने आं, चाचा बी आखने आं। इक ते चाचा होई गेआ भाई, प्यो दा भ्राऽ, है ना? इक होंदा चाचू, जेह्ड़ा पिंडा च चाचू होंदा, सांझा चाचू। ओह् चाचू दा केह् म्हत्तव ऐ, चाचू दा लाइफ स्टाइल केह् ऐ, ओह्दे पर इक कविता ऐ, केवल कुमार केवल होरें लिखी दी। बड़ी मजेदार कविता चाचू। एह् सुनो तुस कविता, क्या चीज लिखी दी उ'नें, फिर बाकी गल्ल बाद च करने आं। पैह्लें कविता सुनो ते फिर। हर साल गंगा न्हौंदा चाचू, इ'यां गै पाप धोंदा चाचू। हर साल गंगा न्हौंदा चाचू, इ'यां गै पाप धोंदा चाचू। कल्ले बेहियै सोचेआ कदें, कल्ले बेहियै सोचेआ कदें, गंगा दा केह् होंदा चाचू। लगदा इलैक्शन आवै करदी, लगदा ऐ इलैक्शन आवै करदी, जने खने कश बौंह्दा चाचू। तूं ते पाई ले मैह्ल मनारे, साढ़ा कोठू चौंदा चाचू। तूं ते पाई ले मैह्ल मनारे, साढ़ा कोठू चौंदा चाचू। लाकड़ियें ने यारी अदूं दी, लाकड़ियें ने यारी अदूं दी, अदूं दा कुत्थै टौंदा चाचू। गेई दी माया थ्होई जंदी ऐ, गेई दी माया थ्होई जंदी ऐ, समां नेईं परतोंदा चाचू। गेई दी माया थ्होई जंदी ऐ, समां नेईं परतोंदा चाचू। बडलै जेह्ड़ा चढ़ेआ सूरज, बडलै जेह्ड़ा चढ़ेआ सूरज, शामीं उ'ऐ घरोंदा चाचू। बडलै जेह्ड़ा चढ़ेआ सूरज, शामीं उ'ऐ घरोंदा चाचू। हर साल गंगा न्हौंदा चाचू, इ'यां गै पाप धोंदा चाचू। कल्ले बेहियै सोचेआ कदें, गंगा दा केह् होंदा चाचू। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। कविता तुसें सुन लेई चाचू। हून बाकी गल्लां तुं'दे नै करगे, खबरें च खबरां बी हैन, इक दो बी सनागे, पर पैह्लें चाचू आह्ली कविता सनाना बड़ा जरूरी आ। हून अग्गें में तुसें लेई चलना अखनूर खौड़ पलां आह्ला। इत्थै इक स्कूल ऐ, गौरमेंट प्राइमरी स्कूल ऐ, अप्पर रजवाल, ज्यौड़ियां जोन च पौंदा ते विधान सभा पौंदी अखनूर। ज्यौड़ियें च इक स्कूल ऐ जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा हाईटैक स्कूल ऐ, है सरकारी ऐ, लेकिन एह्दी मेंटेनेंस बड़ी अच्छी ऐ। उत्थूं दे जेह्ड़े लोकल लीडर, टीचर्स, कोई बी आखी सकदे ओ तुस, एह् सारें दी इकजुटता दा परिणाम ऐ एह् स्कूल। इस स्कूल दे छोटे छोटे बच्चें दी डोगरी कविता सुनो। बच्चें गी डोगरी बी पढ़ांदे न, सखांदे बी हैन, क्योंकि जिसलै इ'यै नेह् छोटे बच्चें गी दूरा तुस क्लासा बिच डोगरी पढ़ाना शुरू करगे ओ ना, ते डोगरी अपने आप बड़ी दूर पुज्जी जानी। और एह् प्रयास सारें गी करना चाहिदा, जि'यां रेखा ठाकुर होरें इक कविता जेह्ड़ी प्रार्थना स्कूला च डोगरी च करवाई, इ'यां गै इत्थै बी होनी चाहिदी, बाकी स्कूलें च बी होनी चाहिदी। एह् कविता सुनो, छोटे छोटे बच्चे न इस स्कूल दे। नमस्कार, मेरा नांऽ अनन्या शर्मा, में इक डोगरी दी कविता सनाना चाह्न्नी आं। ओह्दा सिरलेख ऐ ठंड बड़ी ऐ। ठंड बड़ी ऐ, छुट्टियां दो, मैडम जी, छुट्टियां दो। ठंडा पानी नेईं पलोंदा, थद्दे थद्दे नेईं लखोंदा, तौले तौले घर में जां, गरम पकौड़े तलियै खां। लोक गलांदे कलयुग भैड़ा, अ'ऊं गलाना चंगा। लोक गलांदे कलयुग भैड़ा, अ'ऊं गलाना चंगा। थाह्रै थाह्रै बगदी दिक्खी कलयुग दी गै गंगा। थाह्रै थाह्रै बगदी दिक्खी कलयुग दी गै गंगा। कलयुग दे ऐ माह्नू दिक्खो सारे सुरख स्याने। कलयुग दे ऐ माह्नू दिक्खो सारे सुरख स्याने। बुड्ढे दिक्खो, अधकर दिक्खो, दिक्खो निक्के ञ्याणे। बुड्ढे दिक्खो, अधकर दिक्खो, दिक्खो निक्के ञ्याणे। खेला करदे दुनिया दे बिच बन्न सबन्नी खेला। खेला करदे दुनिया दे बिच बन्न सबन्नी खेला। कलयुग ने गै ज्हाज बनाए, कलयुग ने गै रेलां। कलयुग ने गै ज्हाज बनाए, कलयुग ने गै रेलां। हर इक चीज बनाइयै दस्सी कलयुग दे अवतारें। हर इक चीज बनाइयै दस्सी कलयुग दे अवतारें। माह्नुआ आंगू बोल्ली बोलन रेड़ुऐ थाह्रै थाह्रै। माह्नुआ आंगू बोल्ली बोलन रेड़ुऐ थाह्रै थाह्रै। ना गै दिखदा बाद्धा घाटा, ना गै मैंह्गा सस्ता। ना गै दिखदा बाद्धा घाटा, ना गै मैंह्गा सस्ता। चन्ना उप्पर जाने गी बी तुप्पी लैता रस्ता। चन्ना उप्पर जाने गी बी तुप्पी लैता रस्ता। होर करां की सिफ्त युगा दी, केह् केह् गल्ल सुनां। होर करां की सिफ्त युगा दी, केह् केह् गल्ल सुनां। नमीं कला बनाई जिसदा टैलीविजन ऐ नांऽ। नमीं कला बनाई जिसदा टैलीविजन ऐ नांऽ। धन्नवाद। ओह्दे बाद च किरण प्रभा हुंदी इक रचना ऐ, सोहे दे ध्याड़े घर आए दे ञ्याणे। औंदे न इ'यां नानके शानके बी जंदे न, उं'दे पर लिखी दी ऐ, बड़ी गैहराई आह्ली, और पूरा ग्राईं जेह्ड़ा सिस्टम ऐ साढ़ा ओह्दे पर। किरण प्रभा हुंदी ऐ सोहे दे ध्याड़े, एह् सुनो। सोहे दे ध्याड़े घर औंदे हे ञ्याणे, सोहे दे ध्याड़े घर औंदे हे ञ्याणे, आखदे हे अम्ब जाइयै मामू घर खाने। चाएं चाएं फ्ही नानी म्हानी बनांदी ही, चाएं चाएं फ्ही नानी म्हानी बनांदी ही, तंदूर भखाई बिच साटियां लांदी ही। ख'लके घरै दे देसी अम्ब सभनें गी रझांदे हे। ख'लके घरै दे देसी अम्ब सभनें गी रझांदे हे। अस माड़ बी छिलदे हे, कन्नै चार बी पांदे हे। टोआलै खड़ोई नानी दिंदी ही लम्मे लम्मे आले। टोआलै खड़ोई नानी दिंदी ही लम्मे लम्मे आले। खेतरा चा घर आओ, धुप्पा होई निं जाएओ काले। समां बदलेआ, लोक बदले, हुन निं औंदे घर ञ्याणे। समां बदलेआ, लोक बदले, हुन निं औंदे घर ञ्याणे। अम्ब बी दसाले होए, बूह्टे पर पौंदे टामें टामें। कत्थां ते क्हानियां कताबें च पलटोई गेइयां। कत्थां ते क्हानियां कताबें च पलटोई गेइयां। स्यानियां गल्लां हुन नैट्ट बिच थ्होई गेइयां। हुन निं लभदी खुट्टी ते खु'ल्ले पसार। हुन निं लभदी खुट्टी ते खु'ल्ले पसार। जित्थै लांदे हे कचैह्‌री, स्याने बौंह्‌दे हे बश्कार। जित्थै लांदे हे कचैह्‌री, स्याने बौंह्‌दे हे बश्कार। हुन निं लभदा लीरें दा खिन्नू ते मिट्टी दा सटापू। हुन निं लभदा लीरें दा खिन्नू ते मिट्टी दा सटापू। खेढदे दिक्खी झिड़कां मारदा हा बापू। खेढदे दिक्खी झिड़कां मारदा हा बापू। परानियां गल्लां हुन सुक्खना गै होई गेइयां। परानियां गल्लां हुन सुक्खना गै होई गेइयां। बीती गेआ समां, बस यादां गै रेही गेइयां। बीती गेआ समां, बस यादां गै रेही गेइयां। ओह्दे बाद साढ़ी जेह्ड़ी नमीं पौंद ऐ ना, ओह्दे च दो कवि तुसेंगी सनाने। इक दीपिका ठाकुर अखनूर दी, उ'नें डोगरी भाशा पर कविता लिखी दी ऐ, और ओह्दे कन्नै कन्नै गै नीरज शर्मा नगरोटे खानपुर दे, लिखदे बी कमाल दा न, टकोइयै लिखदे न, पर एह् वीडियो निं बनांदे हे। इ'नें मते सारी बारी आखेआ में, महां भेजा करो, ते हून एह् बड़ी मुश्कलें द'ऊं त्र'ऊं दिनें दे लग्गे दे, इक बारी कुतै इ'नें भेजेआ, पर लिखे दा इ'नें बी शैल ऐ। एह् जेह्ड़ी चीज लिखदे न, लंबड़दारी बस ठप्पे आंगर रेही ते पंच सरपंच के पता निं केह् अग्गें, ओह् तुसें पूरा सुनना, में ते पैह्ली लाइन गै सनानी, क्योंकि पैह्लें सनाई ओड़ी कविता, फिर तुसें सुनी। लंबड़दारी बस ठप्पे आंगली रेही। एह् तुस सुनो पैह्लें दीपिका ठाकुर दी कविता, ओह्दे बाद सुनो तुस एह् नीरज शर्मा न, नगरोटा खानपुर दे, इं'दी कविता। बचपन दी सुना दी आं, सारे इ'यै आखदे हे। बचपन दी सुना दी आं, सारे इ'यै आखदे हे, डोगरी साढ़ी आन ऐ, डोगरी साढ़ी शान ऐ। डोगरी साढ़ी आन ऐ, डोगरी साढ़ी शान ऐ, डोगरी साढ़ी मातर भाशा। ते असें अपनी मातर भाशा उप्पर बड़ा गै मान ऐ। जे इन्ना तुस सारे जानदे ओ, ते फ्ही बोलने च की शरमांदे ओ? जे इन्ना तुस सारे जानदे ओ, ते फ्ही बोलने च की शरमांदे ओ? इ'यां ते बड्डे बड्डे भाशन डोगरी भाशा उप्पर देई जंदे ओ। इ'यां ते बड्डे बड्डे भाशन डोगरी भाशा उप्पर देई जंदे ओ। जिसलै अपने जागतें दी बारी आंदी ऐ, ते फ्ही उ'नेंगी इंग्लिश मीडियम स्कूलें च पढ़ांदे ओ। जिसलै अपने जागतें दी बारी आंदी ऐ, ते फ्ही उ'नेंगी इंग्लिश मीडियम स्कूलें च पढ़ांदे ओ। जे कदें ओह् डोगरी दे दो अक्खर बोल्ली बी ओड़न, जे कदें ओह् डोगरी दे दो अक्खर बोल्ली बी ओड़न, फ्ही लोकें च बेइज्जती मसूस करदे ओ। No, don't speak in Dogri बेटा। No, don't speak in Dogri बेटा, गंदी बात। फ्ही स्पीक इन हिंदी इंग्लिश दी रट्ट लांदे ओ। स्पीक इन हिंदी इंग्लिश दी रट्ट लांदे ओ। मिगी दस्सो, फ्ही एह् फिजूल गल्लां की करदे ओ? डोगरी निं बोलनी घरै च बच्चें गी, डोगरी निं बोलनी घरै च बच्चें गी चोरी-चोरी समझांदे ओ। बाह्र जाइयै माइक लेइयै डोगरी बोलो, डोगरी पढ़ो, जोरी-जोरियै करलांदे ओ। बाह्र जाइयै माइक लेइयै डोगरी बोलो, डोगरी पढ़ो, जोरी-जोरी करलांदे ओ। जे इन्ना तुस सारे जानदे ओ, ते फ्ही बोलने च की शरमांदे ओ? में सुनेआ बड्डे-बड्डे नाम आस्तै, में सुनेआ बड्डे-बड्डे नाम आस्तै सिर्फ तुस अपना नांऽ चलांदे ओ। में सुनेआ बड्डे-बड्डे नाम आस्तै तुस सिर्फ अपना नांऽ चलांदे ओ ते आने आह्ली नमीं पीढ़ी, नमीं लखारियें गी, ते आने आह्ली नमीं पीढ़ी, नमीं लखारियें गी तुस लोक अग्गें बधन निं दिंदे। ते आने आह्ली नमीं पीढ़ी, नमीं लखारियें गी तुस लोक ख'ल्ल दबांदे ओ। जे कदें ओह् तुं'दे कोल आइयै अपने हक्कै आस्तै निं आखी ओड़न, जे कदें ओह् तुं'दे कोला अग्गें निं बधी जान, मिगी लगदा ऐ तुस इस गल्ला घबरांदे ओ। इ'यां कि'यां बधगे अग्गें, इ'यां कि'यां बधगे अग्गें जे सारे रली-मिलियै निं चलगे? इ'यां कि'यां बधगे अग्गें जे सारे मिलियै निं चलगे? एह् नेम-फेम पाने दे चक्करें च तुस अपना फर्ज भुल्ली जंदे ओ। एह् नेम-फेम पाने दे चक्करें च तुस अपना फर्ज भुल्ली जंदे ओ। जे तुस डोगरी भाशा गी अग्गें बधाना चांह्दे ओ, जे तुस आने आह्ली नमीं पीढ़ी गी कुछ दस्सना चांह्दे ओ, तां अजें बी वक्त ऐ, जागी जाओ। तां अजें बी वक्त ऐ, जागी जाओ। अपने कर्मै गी, अपनी भाशा गी, अपने कर्मै गी, अपनी भाशा गी अपने हत्थें सांभी जाओ। तां अजें बी वक्त ऐ, जागी जाओ, अपने कर्मै गी, अपनी भाशा गी अपने हत्थें सांभी जाओ। नमें पराने लखारी सारे किट्ठे होई जाओ, नमें पराने लखारी सारे किट्ठे होई जाओ, मां भाशा डोगरी दा उच्चा परचम लहराओ। जय डुग्गर, जय मां डोगरी। नंबरदारी बस मोह्रें जुगड़ी ते पैंचें हत्थ कैंची टोका। पंचैत बचारी केह् करै, इत्थै सरपैंच रोआ करदा, इक बारी जताई ओड़ो, मेरे कोल खड़ोने दा इक्कै मौका। बजुर्गें करी लेआ टैम पास, तवियें दा ढोइयै पानी ते जाड़ा दा बसाठियां। तुस सांभो जवानो अपने आप गी, एह् सियासत दिंदी कक्ख निं, बस वोट लेइयै धोखा। पैह्लें ध्याड़ी अपनी इं'दे पिच्छे बर्बाद करगे, फ्ही अपना ओह् गवाए दा दिन याद करगे। इत्ता गल्ला खानपुरी एह् आखदा ऐ कि सांभो अपने पैन कापियां, कि सांभो अपने पैन कापियां, शरीकें सांभी लैना चु'ल्ला चौका, शरीकें सांभी लैना चु'ल्ला चौका। नीरज होरें में आखेआ, महां, होर बी तुस भेजो जेह्ड़ियां लिखी दियां होंदियां तुसें। पैह्ली बारी आवा दे न तुं'दे सामनै एह् नमें कवि। दीपक होर ते पैह्लें बी दो बारी कविता सनाई बैठी दी न, पर एह् नमां लखारी ऐ, एह् पैह्ली बारी आया। जि'यां मिश्री आह्ला जागत आया, ओह् लब्भेआ गै निं, कुद्धर गेआ। उसी में आखेआ बी ऐ, में दो चार होर भेजेआं, शिवम, अजें धोड़ी भेजियां गै निं उ'न्न। ते एह् साथियो, अज्ज दियां हियां साढ़े कोल जेह्ड़ियां रचनां, गीत, कविता। कल तुसेंगी असें इक अनोखी चीज सनानी ऐ, इंजीनियर दा पोस्टमार्टम, व्यंग। एह् अनिल शर्मा बांका होर बिश्नाह आह्ले, उ'नें लिखे दा। ते हून अग्गें चलने आं, खबरां दो हैन, इं'दे पर गल्ल करी लैचै। एलजी साहब ने अज्ज दो परतियै जेह्ड़े कर्मचारी हे ना, उ'नेंगी नौकरी चा बर्खास्त कीता, जिं'दे मिलिटेंटें कन्नै संपर्क ऐ हा। जम्मू कश्मीर च मिलिटेंसी कदूं दी ऐ ते किन्ने किन्ने लोक न, इ'नें बी कोई 100 दे कोल कोल पुज्जियै जेह्ड़े नौकरी चा कड्ढी ओड़े न। पैह्लें की नहीं निकलदे, सवाल एह् ऐ। सरकार पीडीपी दी बी रेही, कांग्रेस दी बी रेही, ते बीजेपी पीडीपी दी बी रेही, ते एनसी दी बी रेही। पैह्लें नहीं कुतै कुसै गी कड्ढेआ। ओह् जदूं दे एलजी साहब आए दे न, ओह् चुनी चुनियै कि'यां निकला दे न। इंदियां इंक्वायरियां इनिशिएट होई दियां इन्ने चिरै दियां, इं'दे पर कार्रवाई गै नहीं होंदी। एह् दो होर नौकरी चा कड्ढे जे, इक लश्कर ते इक हिजबुल कन्नै कम्म करदे। और एह् जेह्ड़े फोर्थ क्लास न, बिच टीचर बी ऐ हे दो त्रै। टीचर ते सब तों बड्डा खतरनाक होई जंदा ना जिसलै मिलिटेंटें दा सपोर्टेड होए, क्योंकि बच्चें गी गुमराह करने च नुहाड़ा बड़ा बड्डा रोल होंदा। और एह् खबर ऐ। सवाल इ'यै कि पैह्लें क्यों नहीं निकले गे, पर्दे कैह्ली पाए गे? हून होम मिनिस्ट्री जेह्ड़ी ऐ, एजेंसी लॉ एंड आर्डर governor कोल ऐ, ओह्दे 100 दे कोल कोल पुज्जी गे न जेह्ड़े कड्ढे न। फिर बाद च आखदे जी सवाल चुकोंदे न, सवाल ते चुकोने न स्हेई। अग्गें हून इक खबर होर दस्सने आं कि 15 अप्रैल कोला आयुष्मान कार्ड जेह्ड़े न, ओह् प्राइवेट हस्पताल आह्लें बंद करी ओड़ने भाई। ओह् आखा दे 295 करोड़ रपेऽ दी असें लैना सरकार कोला, अजें धोड़ी थ्होएआ निं। पैह्लें बी पिच्छें जेही इक बारी इ'नें आखेआ पैसा थ्होएआ निं ऐ ते बंद करन लग्गेआ, फिर इक किश्त आई गेई, फिर रुकी गेई। हून 15 अप्रैल दा टैम ऐ, ओह्दे बाद च ओह् आखदे असें लैने निं हैन। हून सरकार दे हत्थ गे न, केह् करना ऐ? क्योंकि आयुष्मान कार्ड जेह्ड़ा ऐ, प्राइवेट हस्पतालें च चलै तां गै लोकें दा जीवन बसर होंदा, नेईं ते बड़ा बड़ा ज्यादा बिल आंदा, बुरी हालत होंदी ऐ, इन्ना बिल देई निं सकदा कोई। तो साथियो, चलो, एह् खबरें दी खबर बी सनाई ओड़ी तुसें। हून चलने आं अपने मंडली कोल, अपने सर्कल कोल। अनन्या शर्मा होर लिखा दियां न कि मन भावन लगदा थुआढ़ा प्रोग्राम ते तुं'दा चैनल जेह्ड़ा डोगरी दे उत्थान आस्तै कम्म करा दा ऐ, ओह्दे आस्तै तुसें गी मतियां मतियां मुबारखां। अनन्या जी, तुं'दा मता मता धन्नवाद। डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे, जै डुग्गर, जै डुग्गर, जै डोगरी। सारी कविता बड़ियां बधियां हियां जेह्ड़ियां तुसें कल सनाइयां। कालू राम होर, बलदेव राज होर, जनक शर्मा होर, बालकृष्ण होर, अनिल शर्मा होर, केवल कुमार होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। कविता बड़ियां अच्छियां। अजय आथमिया जेह्ड़ा, उन्न होर ज्यादा मेह्नत करनी चाहिदी, होर प्रयास करना चाहिदा, नमें लखारियें दा प्रोत्साहित करना चाहिदा जी। मजा तां साढ़ी फिर जेह्ड़ी सांभना सारा सिस्टम इ'नें गै सांभना, ते नमें लखारियें पर थोह्ड़ा जेहा फोकस कीता जा, इ'नेंगी गाइड बी कीता जा। कृष्ण कुमार शर्मा एह् लिखा दे न, जै डुग्गर, जै माता दी। एह् जंद्राही साहब ने, इ'नें बड़ी बड्डी इक थीसिस पूरा लिखे दा बिच, में उसी पढ़ेआ ते ऐ, पर ओह् उसी इत्थै ज्यादा में डिस्कस नेईं करी सकदा, ते में इ'नें इ'यै लिखङ कि तुस बी अपनी कविता भेजो कोई। पी एल परिहार साहब लिखा दे न कि सारें दियां कवितां मतियां शैल लगियां, मुबारखां सारें गी, अजय गी, ओह्दे बाद रणबीर होरें गी, ते काका दमालिया होरें गी, ते रेखा ठाकुर होरें गी। रशपाल चंद होर लिखा दे, नंद आई जंदा प्रोग्राम दिक्खियै तुं'दा, महाराज बड़ा मजा आंदा प्रोग्राम दिक्खियै, तुं'दा धन्नवाद जी। रणबीर चिब होर लिखा दे, अजय, रेखा ते काका हुंदी कविता जेह्ड़ियां बड़ियां शैल लग्गियां। थुआढ़ी बी कविता बड़ी अच्छी रणबीर जी। अनिल शर्मा बांका होर लिखा दे न कि काका जी ने बचपन दी याद जेह्ड़ी ओह् चेता कराई ओड़ी ते रेखा ठाकुर हुंदा गीत बी दिल छूही लेई गेआ। अजय आथमिया दा प्रयास बड़ा अच्छा ऐ और रणबीर चिब होरें बी बड़ा अच्छा लिखे दा। राकेश शर्मा तृप्त होर न, एह् लिखा दे न कि तुसें डीडी चैनल गी पछाड़ी ओड़े दा। अज्ज सारे गै लोक थुआढ़े चैनल गी दिक्खा दे न, जेह्ड़े दूरदर्शन गी दिखदे हे, जेह्ड़े साहित्य कन्नै, रंगमंच कन्नै, कलाकारी कन्नै जेह्ड़े जुड़े दे लोक न। अस ते चाह्न्ने आं सारे गै सानूं दिक्खन, सारें तगर पजाओ प्रोग्राम, मजा आई जा। इ'नें दो लाइनां लिखियै भेजियां राकेश शर्मा तृप्त होरें, हालत जेह्ड़े कल हे उ'ऐ अज्ज ऐ, चोरें दे थान ते डांगें दे गज्ज ऐ। चौलें चा बंड तालना कि'यां, तीला तीला होए दा सज्ज ऐ। भरियै खा ई बनाया निं किश बी, सुब्बे सुब्बे होना कदूं रज्ज ऐ। चोरें कन्नै लाइयां न यारियां तुसें, चोरें कन्नै लाइयां न यारियां फ्ही, ते तृप्त शा कैह्दा भाई इन्ना पज्ज ऐ। एह् चार लाइनां। एह् तृप्त जी, एह् तुस ना हून जेह्ड़ियां एह् तुसें में अज्ज पढ़ी ओड़ियां न, तुस एह्दे च पाई ओड़दे होंदे चार लाइनां, हून ना आपूं रिकार्ड करो मोबाइल दे बिच, तुस बी अच्छा लिखदे ओ, मोबाइल च रिकार्ड करियै ते मेरे नंबर पर भेजो, 94191 ते 90672। रिकार्ड करियै ओह्दे च भेजेओ हून, ते दूई बारी तुसें इ'यां भेजियां, में निं जे पढ़नी, खाली नांऽ लैना जे थुआढ़ा, क्योंकि इन्ना अच्छा तुस लिखदे ओ, वीडियो बनाइयै भेजो, अस सारे लोकें तगर पजाचै। इन्ना अच्छा तुस डोगरी च लिखा दे ओ, सारे लोकें गी पता लग्गना चाहिदा। ते तुं'दा वैसे मता मता धन्नवाद, पर एह् इसी धमकी निं, इ'यां भ्राऽ आह्ली बक्खी दा इक अपील समझेओ। वीडियो बनाइयै भेजो, मजा आई जाग। अजय राजपूत होर ने, जय पी एस चिब ने, महेंद्र पाल होर ने, गुलशन शर्मा होर ने, सन्नी वर्मा होर ने, बलवंत जसरोटिया, टिनी मिनी, रजिंदर कटारिया, सी आर संब्याल, एह् लिखा दे न, कल तुसें खबर सनाई माता वैष्णो देवी दे जेह्ड़े उत्थै सीईओ साहब ने बूट निं खोह्ले, होई सकदा उंदियां जराबां फट्टी दियां होन। अपने अपने तर्क न भाई, लोकें ने केह् आखना। पर एह् आखा दे प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, कविता सारें दियां अच्छियां, जय डुग्गर, जय डोगरी। रमन पावा होर लिखा दे कि छोटा भाई कैप्टन, बड्डा भाई, भाई जी, एह् मेरा छोटा भ्राऽ ऐ जेह्ड़ा कैप्टन पुरुषोत्तम, एह् हून गै कैप्टन प्रमोट होएआ। एह् मेरे कोला छोटा, सारें कोला छोटा ऐ जेह्ड़ा, बड्डा ओह् मेरे कन्नै जेह्ड़ा खड़ोते दा फोटो च। तुं'दा मता मता धन्नवाद। सतीश कुमार ते नजर इलायस चौधरी होर ते सुभाष शर्मा होर, राखी शर्मा होर ते अनमोल मीनिया, सुरिंदर बड़ेयाल होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, कविता बड़ियां अच्छियां लग्गियां न। और जेह्ड़ा माता वैष्णो देवी दे उत्थूं दी घटना ऐ, ओह्दे पर अस चिंता व्यक्त करने आं कि बंदा जेह्ड़ा होना चाहिदा, जेह्ड़ा अगर इस जगह पर बैठे दा, तो धार्मिक विचार होने चाहिदे न और पूरी उस प्रक्रिया च उसी बी गुजरना चाहिदा। रेखा ठाकुर होर लिखा दियां न कि सारें दी कविता बड़ी अच्छी ऐ, थुआढ़ा बी गीत बड़ा अच्छा महाराज। हुकम सिंह होर, सोहन सिंह आर डी, राकेश वर्मा, जय श्री, गुरदास राधे, पंडित विनय भारद्वाज, रतन भारद्वाज, कुक क्लाउड किचन जम्मू, सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, कविता बड़ी अच्छियां। अयोध्या नाथ होर, संजीव वैद होर, सुरेंद्र कुमार होर, जरनैल ठाकुर होर, गुलशन कुमार मल्होत्रा, शीतल दास, गणेश दास ते विनय टरगोत्रा होर लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, जय डुग्गर, जय डोगरी। और कविता सारें दियां अच्छियां लग्गियां। टिन्नी मिन्नी पलासी बसोली दा साढ़े बच्चे लिखा दे न कि अस बी हन्नो जिसलै स्कूल जन्ने आं बूट खोलदे, साढ़े बी जराबें जेह्ड़ियां फट्टी दियां ते मुश्क बी औंदी। बच्चे बड़े चलाक न एह्, एह् सट्ट कुतै होर करा दे न दूई बक्खी। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे प्रोग्राम दे बिच असें तुसें गीत बी सनाए, गजलां बी, रचना बी। कल असें तुसें इक व्यंग कविता सनानी ऐ, इंजीनियर दा पोस्टमार्टम। ते बाकी गीत शीत ते होने गै होने, होर बी तुं'दे जेह्ड़े साथी कोई हैन, ओह् सानूं भेजन। अच्छा लगदा जिसलै नमें लखारी ज्यादा भेजन ते ठीक लगदा। ते कल फ्ही मिलगे प्रोग्राम च। फिलहाल इत्थै विराम लैने आं। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।